कौन हटे तो का कौन हटे तोर खरबूजा के मालिक। कौन बाटे तोर खरबूजा के मालिक। भैया एकदम खरबूजा वाला गाना आयल बा प्रमोद प्रेमी के। काहे कि भैया सीजन हा खरबूजा के, खरबूजा वाला गाना भी आयल बा। पर हम गनवा के एकदम पूरा बताई। लेकी कहत या कि हम खरबूजा बेचे आयल बानी, पर हम मछली जाल फैलावे नहीं आयल बानी, हम फंसे खातिर नहीं आयल बानी। काहे कि हमार दोस्तों से सेटिंग चलता। तू ही एकदम कहता रे प्रमोद प्रेमी, कौन बाटे तोर, अरे कौन बाटे तोर खरबूजा के मालिक। बताओ कौन है तोर खरबूजा के मालिक। मतलब कि भैया एकदम खरबूजा के अगर हम खाली नाम बा, पर काम तो बा बॉडी के। पूरा बॉडी में एकदम उहे खरबूजा हा, उहे हर चीज है। खाली टाइटल दिल गए खरबूजा के। मतलब कि भैया हाथ धोवेला एकदम खरबूजा का टाइटल दे के भी। यहाँ खरबूजा कोई और जगह चला था और हाथ कहीं और जगह चला था। मतलब कि भैया प्रमोद प्रेमी कहा ताड़े ऊपर से 32 बा, नीचे के 36 बा। बतावा नाबालिग बाड़ू का, अभी कमे बा और हम बड़ा कर दे, फैला दे। मतलब कि भैया 32 है तो 36 हो जाए, 36 है वो 38 हो जाए। कहीं का मतलब ये भैया, मतलब कि भैया अश्लील का भी हद होवे के चाहिए। प्रमोद प्रेमी यादव कहा ताड़े कि बतावा कौन है खरबूजा के मालिक। साफ साफ बात बतावा, ना बतेबा तो हम बन जाए भी खरबूजा के मालिक। और लेके कहते बतावा टच मत करा, टच करवा तो खराब हो जाए खरबूजा हमार। भैया हो उनका खरबूजा टच होवे से खराब हुई, वो तो वीडियो में पता दिख रहा बा कौन सा खरबूजा टच होके एकदम खराब हुआ था कि बड़ा हुई। भैया वो गनवा के लिखले बाड़े, सूरज भैया गनवा के लिखले बाड़े, अभिषेक भैया म्यूजिक दिले बाड़े, और हम भोजपुरी से गनवा आयल बा। और खुशबू तिवारी जी अगर हमें नचनिया बाड़ी, एकदम अच्छा नचनिया बाड़ी एकदम। कौन बाटे तोर खरबूजा के मालिक। भैया वो गाना बहुत अच्छा बा, जाके सुनी। थोड़ा अश्लील वीडियो में दिखावल गया बा, खरबूजा खाली टाइटल बा, जाके सुने। अगर नया बानी तो हमारे चैनल बा लाइक सब्सक्राइब कर ली, काहे कि भाई ऐसे वीडियो बना के लावे। जय।